तोर दाई कहाँ हे रे? खेत कोती बलाए रहेंव त आज नइ आइस हे। घरे म हवय गा। त कस बे, तैं आज स्कूल कइसे नइ गेस? मोर पेट ह बिकट पिरात बाबू, त नइ गेंव गा। पेट ह पिरात हे करत हस साला, कभू लबारी मारत होबे ना, त कुचर कुचर के पीटहूँ। मैं काबर लबारी मारे हंव गा? नइ मारत हंव गा। सहीच म पिरात हे बाबू, पेट हईंठ हईंठ के पिरात हे गा। ये बेटा, त चल त रे डॉक्टर सोरे, तोला सुई लगवा देथंव। नइ लगय गा सुई उई लगवाए ला, अइसने ठीक हो जाहूँ 2-4 घंटा म। ले चल ना रे, जादा पिरात होही त सुई लगवा के ला दूहूँ। नइ लगय तो कहत हंव गा, अपन मन के मार जही। साला डरपोकना, सुई लगवाए ला डरात रहिथस। तहूँ ह ना गा, एक कनी कुछ होही त सुई लगवा ले, फलाना लगा ले, ढेकाना लगा ले करत रहिथस। साले नहीं तो लगथे पढ़ाई के डर म ना पेट पीरा के बहाना करत हस। बहाना नइ करत हंव गा, सहीच म पिरात हे मोर पेट ह। त साला सूजी पानी कइसे नइ देवात हस? थोर थोर पिरात हे गा, जादा नइ पिरात हे। हाँ ले जा त भीतरी म, कले कल पढ़ाई करबे जा। ए साले टूरा झूठ बोलथे तइसे लागथे जी। फेर मोला का हे, अपने जाने साले ह। ए वो डौकी, कहाँ हच वो? ए साले कहाँ डहर चल दे हे रे, दिखत नइ हे। अरे कति हच वो? काय होगे गा, काय चिल्लाई चिल्लाई करत हच? अरे कति हच वो, साले ला दिखतेच नइ हच। अरे पाछू कति ला देखबे त तो दिखहूँ मोर अंधरा डौका। ये तैं मोर पाछूच म खड़े हच वो, अब मैं ह तोला गरुआ कोठा म खोजत हंव। अइसने मोर मती छरियाथे, मैं गाय गरुआ हंव तइसे गरुआ कोठा म खोजत हस, घर ला देखते त। तहूँ ह न वो नान नान गोठ म गुसियाई जथस। हाँ त कइसे नइ गुसियाहूँ, जानी मानी मैं गाय गरुआ हंव तइसे कोठा उठा ल खोजबे त। हत रे सारे डौकी, मोर कोठा कति ले खोजे म तैं गाय गरुआ हो जाबे रे, साले नहीं तोन। गोबर कचरा निकालत होही कहिके देखत रहेंव त उल्टा पुल्टा गोठियाथस साले। देख भाई, मैं तोला बता देथंव, ए दारी ले कोठा उठा मोला मत खोजे, मोला खोजबे त सीधा मोर खोली म आबे। ले ओ मोर दाई, भइगे चुप हो जा, आज के बाद मैं तोला गरुआ कोठा म का कोनो कति नइ खोजंव। हाँ, ये कहेस तेन ह ठउका हे रे भाई। ले अब बता काबर खोजत रहेस मोला? अरे मैं कहत रहेंव वो, आज खेत कति कइसे नइ आयच? आहंव कहि दे रहे त मैं ह अगोरत रहेंव रे भाई तोला। काय करबे गा, घर के काम बूता म टाइम हो गिस हवय, अउ सबले जादा टाइम तो वो टूरा छेदरी ह करिस हवय। कइसे हो? अरे गड़ौना ह स्कूल जाहूँ कहिके पूरा टिफिन उफिन सब जोरवा लिस हे, तेकर बाद ओकर संगी डामर के फोन आ गिस हवय, आज घूमे जाबो रे अइसे कहिके। तहाँ ओतका ला सुनिस हे, तहाँ हमर टूरा छेदरी ह पेट पीरा के बहाना बना के स्कूले नइ गिस, अलथी कलथी देत रिहिस हे। ओए दे, मोला लगतेच रिहिस हे टूरा स्कूल जाके बहाना बनात हे कहिके। अभी सुधारत हंव साला टूरा ला। ले जा तो तैं मोर बर खाना उना निकाल। अरे छेदरी, निकल तो रे तैं ह। काय बाबू, काय होगे गा? काय बाबू, काय होगे करत हस साले नहीं तोन? चुप साले, रोई रुआ करबे त कम मरउआ नइ मारिहंव तोला। साले नहीं तो स्कूल जाके डर म लबारी मारत हवस, मोर पेट पिरात हे कहिके। चल जा साले स्कूल। डामर ह कहिस बाबू घूमे जाबो कहिके त लबारी मार पारे हंव गा। साले स्कूल जाए बर लबारी मारत हस। कभू फेल उल होबे ना, त बइला के जगह म ना, तोही ला नांगर म जोतहूं साले नहीं तो। आज के बाद लबारी नइ मारंव बाबू, रोज स्कूल जाहूं गा। अब ओती कहाँ जात हस रे? कहूँ नइ जात हंव बाबू, घर अंदर जात हंव। ओ टूरा कइसे रोवत जात हे गा? पीटे हंव साले ला सड़ासड़, लबारी मारथे स्कूल जाए के डर म, पेट पिरात हे कहिके। बने पीटे हस गड़ौना ला, अइसने म गधा हो जही, स्कूल नइ जाही त। लान दे वो ला, भात खाहूं जल्दी दे। ये ददा, ये काय साग रांधे हस वो? तोर घुघुआ कस आँखी म नइ दिखत हे गा, हैं? करेला साग हे तेन ह। आँखी म दिखत हे वो करेला साग हे तेन ह, फेर सारे नहीं तोन, तैं जानत हस ना, मैं करेला साग ला नइ खांव कहिके। हव, जानत हंव। त जानबूझ के काबर रांधे हस रे करेला ला? घर म अउ कछु सागेच नइ हे त का करंव? करेला नइ रांधे हंव त। त धर साले, खा बोज अकेल्ला। मैं हर कुछु आने साग उग रांधबे त खाहूं। इहीच साग म खाना हे त खा, आने साग नइ हे। मोर निपोर मैं जहर ल खा लूहूं, फेर करेला ल नइ खांव। त कीटनाशक तो पड़े हवय, लान दंव का एक कटोरी खाबे? दार असन सरपट सरपट। वाह रे सारा डौकी, कीटनाशक ला खवा के तैं मोला मारे ल जोंगे हस रे। मैं तोला मारे ल नइ जोंगत हंव, तोर गोठे वइसने चलत हे त का करंव? चुप साले, जात हंव मैं अपन बर कुछु साग सब्जी लाहंव बाजार कोती। मोरो पसंद के नइ आनबे गा? काजत लानहूं तोर पसंद के। कुकरी उकरी नइ आनबे? हाँ ठीक हे।